बोलना रे। आज पकबे हमर घर। आओ, आओ, कथी रे। जोहार संगवारी हो, सुबह सुबह बड़ा दुख के साथ कहे ल पड़त हे, हमर भोलू भैया अब नी रहिस हे, देख सकथो। यहाँ पे लाहन हमन बगीचा में, और यहाँ पे माटी वाटी देबो। अभी तीन ठो एहे हो गए संगवारी हो, गैया मन ह, है ना। पहले नंबर में जो खतम होइस ना, एकरे महतारी हरे, तो अभी माटी वाटी देबो और घर चलबो। ओकर जो भी बंधे बंधे रथे ना, पूरा निकाले जाथे। यहाँ पे निकालत हन। रुक, पथरा वथरा ना होगा। चलो संगवारी हो, अब चलथन अपन मन ह जाम बाड़ी जाबो। अभी जाम तोड़ना हे, है ना, मिट्ठू मन पूरा खोलत हे कथे, और जाम भी तैयार हो गए, 2-4 दिन हो गए हमन तोड़ेच नहीं हन अभी। तो चलो तोड़थन। संगवारी हो, बगीचा कोती ल देखो, हमर घर कहाँ हे पता हे? नवा घर, दे तीर में लगे हे बाड़ी के, नहीं दे नदिया करार में। और हमन गे रहे नदी। सुबह सुबह हमर बड़े पापा गोबर थोपे बर जात हे। ये देखो धान कुढ़ा हे, तो धान मिंजई चालू हो गए ना, ये रहन ब्यारा साफ सफाई चलत हे। जय प्रमन बाबा। संगवारी हो, बाड़ी पहुंच गए ना, अभी छीता तोड़थन अपन मन ह। लगे हे ते मन ला, ये मन ला तोड़ो कि नहीं, कि कच्चा हे? तोड़ दो। एला तोड़ देथन, अतना कन हो गए हे अभी, है ना। अभी पूरा बाड़ी घूमना हे, कतना कन निकलथे, आप मन देखत रहो। यहाँ दो। ऐसे। अपन हथियार धरथन अक्सी और निकलथन अपन मन। नहीं दिखत ते आगे बढ़ गया सीधा, दिखत तभे रुक। तो पहली छीता छीता ल तोड़ लेथन संगवारी हो, तेकर बाद फिर जाम ला तोड़बो। मोला पता रही स्विच भर टूटही कहिके, अउ वो आधा टूट जही। नहीं होत ना, काटे लग गई होला। पूरा ये मतलब सुक्खा मतलब चढ़ के काट देबे, खाली रहे त। तो संगवारी हो, उम्मीद से ज्यादा सीताफल अभी मिल गए हे ना, अभी बचेच हे आधा बगीचा। हाँ, तब तक जाम खाथन और तेकर बाद फिर छीता ल तोड़े के बाद अपन मन जाम ला तोड़बो। काबर नहीं ते एती तेती हो जी, पूरा एक ठन में जाम ला और एक ठन में छीता ला रखबो। तेकर बाद फिर अच्छा साइज साइज मिले संगवारी हो, देख सकते हो मस्त जाना है। फाइनली छीता म टूट के संगवारी हो, छीता ल तोड़ डरेन, एक चरिया निकल गया हा दे। अब सीधा जाम में भिड़थन, जाम तोड़थन। संगवारी हो, जाम तोड़े के स्टार्ट हो गए। चलो तोड़थन अब। इधर ही दे दे। चल। फिर से संगवारी हो चढ़े लगही, अब जाम मन में चढ़ चढ़ के तोड़े लगही। अब अगर अमराए नहीं, बड़ ऊपर ऊपर में है। तो देखो संगवारी हो, ये दे जाम, एक ठो मिल गया, एक ठो वही दे रहा नहीं, लेकिन अमराए नहीं हो, कइसे तोड़हूँ ते देखते हैं। संगवारी हो, फाइनली टूट गया अपन जाम ह। आगे आगे चलत लेके, कौन दिशा में लेके चल रे जहुरिया। तो आओ चलो संगवारी हो, एल फूकथन फाकथन और जोरथन। तो आप मन देखो किस प्रकार से जोरथन। संगवारी हो, हमर घर लाए जबरदस्त मछली, देख सकते हो, आज ही ये बनने वाला है, मगर सगा आत ना। के किलो? नौने पाव। जानता है कतक लगत है नौने पाव? एक तो कोकिया है जी। बिना हिला हिलथे जी। बने गोठिया ना, वीडियो बना, तो हूँ हूँ करत। बोलना रे। आज पकबे हमर घर। आओ, आओ, कथे रे। चल रहा है, अउ ते कइसे चूरबे रे? ले तो, चूर के। चल, ओके, चल भाई। डबकत में कथे का। ये तो निपट गई तो। नहीं निपटे है, वो जिंदा है ना? हल्का हल्का सांस चलत हे। हाँ। बढ़िया है, ये जाम निकली, ये रोहा कथे ना, रोहा हरे नहीं। निकल, ये जाम बेंदरा आथे, देखबे। देखो संगवारी, अतना असन निकले हे। बाद में। जोरथन और लेथन, फिर नहाथन, खोरथन और निकलथन जल्दी से। संगवारी, तीन टुकना अपन तैयार हो गए। मैं भी तैयार होथों और सीधा निकलथन अपन मन ह दुरुग। चलो संगवारी, दुरुग ले आ गए हन हमन ह और शाम हो गए। अभी तो मैं आ हूँ और रेस्ट करूँ खाना वाना खाए के बाद। तो अभी कुछ कुछ काम बचे रहिस ना, जो कि आज हो गए, आप मन दिखात हूँ। ए डाहन लाइट लग गए संगवारी हो, जो कि लाइट नहीं लगे रहिस और लिपाई पोताई नहीं हो रहिस हे, तो यहाँ भी काम पूरा हो गए, लिपाई पोताई है ना। एदे डाहन लेकिन कबरा कबरा दिखत मोला, ए डाहन नहीं होए, तइसे लगथे दीवाल ह। यहाँ तक के होए हे, एदे इसे, लेकिन नीचे नहीं होए, नीचे बचे हे। और यहाँ भी काम हो गए हे, है ना, ए डाहन ले, एदे अपन पट्टी लगात लगात इसे ला हे। और बाथरूम में भी मतलब लाइट फिट हो गए दोनों में, है ना, यहाँ पे। और अंदर में भी एक ठो है, यहाँ पे है। यहाँ तो हो ही गए है ना सब। चकचक ले लगथे का एकदम। और पंखा भी लगा रहे संगवारी हो, एदे यहाँ और वहाँ लगे हे एक ठन पंखा। तो कार्य कुछ इस प्रकार से होए संगवारी हो, लेकिन मैं यहाँ आए रहे हूँ चाय पिए बर, लेकिन यहाँ कोई नहीं है घर में, सब तारा वाला लगे रहिस हे। तो चलथन, मैं अभी ड्राइंग बर ग्रिड वगैरह बनाहूँ, अभी नवा ड्राइंग चालू करबो अपन मन, तो देखत रहो काकर बनथे, है ना। चलथन ड्राइंग रूम में, आप मन ड्राइंग रूम में मिलथन। ए भूरी, ए भूरी, भूरी, ओ ला ला ला, ओ हो हो। तोर छुनुर छुनुर पैरी के बोल नीक लागे। तो मुंडी, लो बेटी, ड्राइंग बनाएंगे अपन, ड्राइंग, ड्राइंग। ध्यान से सुनत हस, समझ आथे कुछ? अरे फाइनली ड्राइंग रूम में पहुंच गए हैं और अब करथन अपन मन ग्रिड बनाथन। ग्रिड बनाए के बाद फिर ड्राइंग स्टार्ट करना है, तो फोटो भी सिलेक्ट करे लगही और ओला ब्लैक एंड व्हाइट में कन्वर्ट करके फिर ग्रिड बनाए लगही। ग्रिड बनवा के फिर अपन मन ह आउटलाइन देबो, आउटलाइन बनाए के बाद फिर आगे के प्रोसेस चालू करबो। फिर फिलहाल के प्रोसेस ला अभी चालू करथन, काबर कि लेट नहीं करन, नहीं ते संडे त थोड़ा बहुत समय मिले हे संगवारी हो, नहीं तो उतना समय नहीं रहे मोर पास। जानथो आप मन, काम ले आओ जाओ दुनियादारी, फिर ऐसे समय निकल जाथे। तो चलो आप मन ला बनाए के बाद थोड़ा देर बाद मिलते हैं। तो संगवारी हो, ग्रिड खींच के आ गए हैं अपन मन ह। अभी खाथन अपन मन खाना। आज सुबह कन मछली लाए रहिस ना, तो सुबह के मछली बने हैं, तो इन खाबो और फिर जाओ। चलो संगवारी हो, खाना पीना तो हो गए, अब चलथन अपन मन ह घर। और चलो एडिटिंग में भिड़थन संगवारी हो, और एक तो फोटो भी सेलेक्ट करना है, जेल बनाना है मोला, है ना। तो ये ब्लॉग ला यहीं पे खत्म करथन और फिर नेक्स्ट वीडियो में मिलथन संगवारी हो। नेक्स्ट वीडियो के इंतजार करो, है ना। कल मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। ये वीडियो आप ला कैसे लगिस बिल्कुल कमेंट करके बताओ। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो, काबर कि भारी सुनसान हो जाथे। देख सकते हो हमर गली ह, आखिरी 6 महीना घर है तेकर वजह से। तो चलो नेक्स्ट वीडियो में मिलथन।